भोलेनाथ। अरे भाई, कोई है की अठे? महाराज। बोलो। पग तोड़ पायां लागूं। सिर फोड़ सुखी रहो। कांई करो महाराज, केनो सिर फोड़ सुखी रहो। जरा तू कियो पग तोड़ पायां लागूं। ओ महाराज, पगां लागूं। खुशी रहो। बोलो महाराज, कांई आवाज लगाओ थे? अरे आज उमेश सेठ जी हिट गया। सेठ जी? हाँ। सेठ जी तो गया 2-3 दिन हुआ, बे गया बारे। बारे गया है? हाँ, मैं कहा कोई फैक्ट्रियां काम चले। हाँ। ई वास्ते अठे है कोनी। जो बे निंग करने गया, 2-4 महीना हुआ है। अच्छा, 2-4 महीना हुआ है। हाँ। आप कौन हो? मैं तो होलसेल इंचार्ज हाँ। Wholesale in charge? हाँ, मतलब, अरे भाई, हावळ बता कौन है? प्रधान साहब आप थे? प्रधान साहब हो? मतलब काम काज करने वाला। अच्छा। मैं हाँ, काम काज करने वाला। अरे भाई, हावळ बता कौन है, सही बता। सही कह दियो, मैं तो मुंडा कर नौकर आदमी हाँ सेठां के। अच्छा। बे गियोड़ा बारे। हाँ। महाराज। हाँ। जकी चीज लेवो नी। हाँ। जकी चीज ही आपने तैयार है, थे कहो, थांके रोटी ले आवां। मारे रोटी वोटी कीं नी चाहिए। पाणी ले आवां। नहीं, मैं कहूँ जो तो ही काम कर। अरे तो महाराज, क्यों इरमान कांई है? नहीं तो सराप दे दूँ, मैं कहूँ जो तो ही काम कर। कांई करी? सराप दे दूँ। शराब? हाँ। महाराज, प्लेन राखो, ठेका आली है, हाथ आली है, किसी शराब है? अरे बा शराब नहीं। मारा हिसाब देखो, हाँ। मारो शरीर देख शराब दीजियो। पावा दो, मारे काम कोनी चले लो बाप जी। अरे। मारे तो विस्की री एक पूरी बोतल लेनी चाहिए। अरे बा शराब नहीं। जरा। तने खुद ने सराप दे दूँ, कुत्तो बना दूँ। मने कुत्तो बनाओ नी। हाँ। तो थांकी आ चोळो और आ चेंबल फाड़ नाखूंला। मिनकी बना दूँ। मिनकी बना दो। हाँ। थाने लबूर दूं मैं। मने लबूर ले। हाँ। अरे घर के मायने सही बता कौन है, कन गया सेठ जी, काई है सेठानी जी, कोई है घर में? घर में तो सेठ जी तो है कोनी, सेठानी जी है। हाँ। जको चाहिए जकी चीज मैं लिया हूँ, काई काम है थांके लुगाई हूँ? थारे हूँ कोनी चाहिए मने, या तो बता सेठ जी, या बता सेठानी जी, झूठ बोले, सेठ जी अठी है। 1 मिनट। हाँ। मैं जा रहा हूँ, अठी ऊभा रहो आप। ठीक है, जा रहा हूँ। ठीक है? हाँ। पाछो 1 मिनट में ही आऊँ। आओ, जल्दी आओ। महाराज। हाँ। महाराज होते। अरे एन काई करे भाई, जरा तने काई लाग्यो? महाराज और ढंग तो लागे कोनी बाबा, सही तो बता यार। सही है नी भाई, तू काई है, तू थारो मतलब होलसेल इंचार्ज को ढंग लागो कोनी। मैं तो सही हूँ, थे अठी टपो। हाँ। मैं 1 मिनट सेठानी जी घरे आला निंग करूँ। ठीक है, जा। अरे सेठानी जी। काई केवो? केंका कहना बाप जी? क्यों, काई हो? थे मारे ड्यूटी लगा दी बटे के भाई आपणे जाओ, घर मुंडा बैठ जाओ, कोई मांग थोड़ो आवे तो, कोई मतलब उधार लेवण वालो आवे तो। तो मैं तो आछी बैठानी तो, मोटियार ध्यान राखणो चीजां के बारे को। अरे ध्यान तो राखियो। हाँ। मारो बेटो ए कोई भगवा गाबा पेरेड़ो। भगवा गाबा पेरेड़ो? हाँ। हाँ। अब काई ठा तो, काई साधु है, ना जाणे कुण है, काई है, काई नी है। मने कियो कुण है रे भाई? कोई भगवा कपड़ा पेर न बाप जी रो तो नाम लेवे है। अब घणा ही फिरे। पण अब है काई ना कुण है? जको मने कियो कुण है? मैं कियो प्रधान साहब हाँ। हाँ। कामदार साहब हाँ। हाँ। जर कियो सेठ जी कटे? मैं कियो बे तो बारे गिया परा। हाँ। कियो मांयने कुण है? मैं कियो सेठानी जी है। हाँ। जर कियो जाओ उसको। ये काई करो? वो महाराज कियो जाओ, बिने भेज दो। तो क्या ये माथे क्यों पड़ो? वो कियो मने तो, वो कियो तो माथे पड़वा को थोड़ी कियो। वो तो मारो नाल दोल को भैंसो जो के शराब दे दे और काई दे दे? शराब दे दे और शराब ही राखे है काई महाराज? अरे वो केवे शराब दे दे हूँ। शराब कद राखबा लागा? राखे कोनी, वो के भस्म कर दे हूँ। अच्छा, शराब दे दे हूँ। हाँ। हाँ। देखो, ये वास्ते अब चालो। चालो। हाँ। तो अबे यूं है। चालो आप। चालां तो घणी बात है। हाँ। अब मैं वेशभूषा पहरे हूँ तो कीं वे कोनी। हाँ। हैं? भाई, रूप करियोड़ो है, ना जाणे भाई कोई आ सके। मैं काई कहूँ, अगर वो रूप कर लियो, पहर लियो, जरा आपणे तो भगवान ने बरोबर ही है। हाँ। हैं? हाँ, हाँ। आपां तो भगवान बरोबर ही मानां के। बिल्कुल। बेने सलाम कोनी, बे के पोशाक ने, बे के पहरवास ने सलाम है। हाँ, हाँ। हैं? बेने नमस्कार करां आपां। हाँ, तो अब काई करणो? तो आपां ये काम करां, सोना वालो तो थाल ले लां। हाँ। मायने बढ़िया बढ़िया नी जको छत्तीसी भोजन ले लां। हाँ। ठीक है, और दक्षिणा ले लां, कोई मोहरां वोहरां, रुपया रुपया कलदार, अबार वे चाल्योड़ा जका नोड़ा नोट। महाराज ने दक्षिणा देवण ने। अच्छा, थाल के मायने लेर महाराज ने देवां। महाराज ने देवां तो आपणे धर्मादो हुई। मैं एक काम करूं। हाँ। मैं कहूं जकी चीज ले लो। काई? एक घासलेट रो पीपो ले लो। क्यों? मत कूड़ तुली बताई देवां महाराज के। चलो और क्या करो वो? वो तो ऊंधी ऊंधी बातां करे के। मैं कियो मांयने लुगायां के जाओ बेन भेज दो, लुगायां कांई काम है? मैं तो दर्शन वास्ते कियो होलो। अबे कांई ना, आओ जरा। चलो। आ जाओ। हाँ। अरे सेठाणी जी। अरे ओ, मतलब महाराज कोनी। तो कांई है? मने तो कठी ए नी लागे। कांई? बीन बजातो आईजे। बीन बजातो आईजे? पूंगी बजातो आईजे। ओ तो म्हारा हिसाब। अरे शराब दे दे उस महाराज, चुप रे। महाराज है नी? हाँ। तू महाराज है? हाँ। महाराज है? हाँ। तो म्हारी बात सुणे। हाँ। मैं अबार तने जाण जाऊं। बता। मने गायत्री मंत्र सुणा। बोल गायत्री। याद है? हाँ। बता। बोल गायत्री। गायत्री। भैंस री। भैंस तेरी। लड़ी बकरी। लड़ी बकरी। डूब मरी। डूब मरी। और म्हाने छेड़े जकां को बाप मरी। थारो बाप मरी, म्हारो तो कोई मरे नहीं सा। वास्तव में देखो, वास्तव में है भगवा भेष। नहीं सा, ए तो सात पीढ़ी का ही साधु है। नहीं, अब याद है मने, वास्तव महाराज। तो महाराज, हाँ, हाँ, नहीं करनो। है, अब नहाओ धोओ। महाराज। हाँ। अठा गांव के भोपाल करके बाहर निकलते ही एक बेरो है। हाँ, वे कांई मांयने पड़ जाऊं जार? नहीं, कहूँ बेरो है। हाँ। बेरा माथे बैठो, पाठ पूजा करो, स्नान ध्यान करो। देख मेरी बात सुण, ना नहाता हूँ, ना खाता हूँ, ना पीता हूँ, ना उठता हूँ, ना बैठता हूँ, कुछ नहीं करता हूँ। मेरे को सेठ जी से मतलब है। कांई केवे कि नहीं तो नहाऊं, हाँ। नहीं धोऊं, हाँ। नहीं खाऊं, हाँ। नहीं पीऊं, हाँ। नहीं सोऊं, नहीं उठूं, जरा ई हिसाब महाराज। नहीं करे। लेटर ही सही जाता है ला। चुप। नहीं, थे तो कहो, नहीं खाता, नहीं पीता, नहीं सोता। नहीं खावे तो बस जावा ही कठूं। हाँ भाई, तो कहूँ। मेरे को सच बताओ, सेठ जी कन गया? थारे दान दक्षिणा चाहिए नी? हाँ। तो बठे बैठ जाओ। अबार भाई 2 दिन ने 5 दिन आए नी। हाँ। जितना आपके थाल आ जाए, कांई हाँ, चाहिए? जीमण थाल आ जाए। थाल आ जाए। अच्छा। अगरबत्ती पूड़ो मेल देवां, अच्छा। अगरबत्ती करो तो। ठीक है। और आप शराब फराब म्हाने मत देवो। ठीक है बाबू। सेठ जी कद आई? सेठ जी आए नी? हाँ। जरा मैं थाने सेठां ने लेर जावां। ठीक है, जल्दी आ जाओ। हाँ, तो आप हालो, मैं थाने धक्को कांई रे बैठाण आऊँ। चलो। आ जाओ। हाँ, धक्को और बैठाड़ जो। आ देखो। हाँ। अठे बैठो, ई गिद्दी माथे। हाँ। अठे बैठ जाओ। ठीक है। गिद्दी माथे। और यो अपणे धूणो। ठीक है। ये धूणा रे मांय लकड़ा तपाओ। हाँ। फिर बैठा रहो। सेठ जी आते ही मने बताओ ला। सेठ जी आते ही मैं थाने कह देवां। हाँ। महाराज। बोलो। बैठो, बैठो। हाँ, है बैठा। कोई हुणे तो कोनी, एक छाने की बात कहूँ। बोल। ए जका सेठाणी जी 5 रुपया दे नी। हाँ। मैं थाने 50 दिराऊं। अच्छा। ए 50 दे तो मैं थाने 500 दिराऊं। हाँ। पर एक मैं कहूँ जो काम करो। बोलो। थे म्हारा कानी, मैं थां कानी। हाँ, बोलो, बोलो। थोड़ो घणो लेवो कांई? कांई? बता मने कांई? प्लेन वालो, इंग्लिश वालो। मैं तो लेबा वालो दिख्यो? नहीं, नहीं, मैं दिखाई बेड़े। नहीं, नहीं, मैं लेबा वालो दिख्यो तने? लेवो जरा तो कांई ठा। भाग जा तू। कोनी पियो? हाँ, हाँ, भाग जा तू। धर्म भ्रष्ट करे। दुर्गा चले। अरे, भाग जा तू। कोनी पियो? हाँ, हाँ। वाह, आप तो अठे बिराजो और मैं अन गोचा लकड़ा पड़िया, ओ थाको धूणो है। ठीक है, सेठ जी आते ही बता दीजिए मने। सेठ जी आते ही है नी, मैं थाने बुला ले। ठीक है। ठीक है।